ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे
प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं
महालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि
क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे
अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनदेहि देहि क्लीं